नमस्कार दोस्तों, आज हम पढ़ेंगे एमए प्रीवियस सिंधी के प्रथम प्रश्न पत्र से इकाई 2 सुर कल्याण टॉपिक। सुर कल्याण शाह अब्दुल लतीफ़ के शाह जो रसालों से लिया गया है। इसमें बताया गया है सुर कल्याण के बारे में। तो शुरू करते हैं हम शुरू कल्याण के अर्थ से। सुर कल्याण जो अर्थ या माना, सुर कल्याण का अर्थ है सुख या शांति। मन खे आनंद ॾींदड़ या सुख या शांति ॾींदड़। सुर कल्याण का अर्थ है जो हमारे मन को आनंद देता है या शांति का अनुभव कराता है। सुर कल्याण संझा यानी शाम जो ॻाइबो आहे। सुर कल्याण को शाम को गाया जाता है, संझा के टाइम या शाम के समय गाया जाता है। शाह जे रसाले में सुर कल्याण ईश्वर जे साराह यानी ईश्वर जी वॾाई या प्रशंसा खां शुरू थो थिए। शाह जे रसाले में सुर कल्याण ईश्वर जी वॾाई कंदे शुरू कयो वियो आहे, यानी सभिनि खां पहिरीं ईश्वर जी प्रशंसा, ईश्वर जे बारे में ॻाल्हाए वियो आहे। शाह जो रसालो में शाह लतीफ़ पैगम्बर साहिब अॻियां सिर थो निभाए ऐं अर्थात ईश्वर या अलाह अॻियां नतमस्तक थी उन जे हिकु थियण या हिकु हुजण जो संदेश थो ॾे। अब्दुल लतीफ़ ॿुधाइनि था कि ईश्वर हिकु आहे ऐं सभिनि खां पहिरीं उहो ईश्वर खे हथु जोड़े नमस्कार करे नतमस्तक थी उन जे अॻियां उन जे हिकु थियण यानी अर्थात एकेश्वरवाद खे ॿुधाए थो। हिन सुर में शाह साहिब पहिरीं वहदत मां कसरत वारो सूफियानो राज सम्झायो आहे, जंहिं मूजिबि जंहिंजे अनुसार धणी अर्थात परमात्मा या मालिक हिकु आहे। संदसि यानी हुन जो को सानी कान्हे। अर्थात शाह अब्दुल लतीफ़ ॿुधाइनि था त ईश्वर परमात्मा जो को बि सानी कोन्हे, परमात्मा जे समान केरु बि कान्हे।